नाज़िन बडाणी जे बंगवानी भुट्टा धुरनि में खूनी तकरार जे निबेरे लाइ भुट्टा बिरादरी वटि मेड़ मिंथ काफ़िलो पहुतो आहे। तफ़सील ॿुधाए रहियो आहे यासीन भुट्टो। जी यासीन, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मां खे ॿुधाईंदो हलां त बडाणी में बंगवार ऐं भुट्टा खूनी तकरार जे निबेरे लाइ अमुन काफ़िलो सैयद मोहम्मद शाह जेलानी, सैयद बशीर अहमद शाह जेलानी, सरदार मोहम्मद सलाह खान गोलो, मीर शाहज़ैन खान बिजराणी, मीर गुलाम असगर खान चाचड़, सरदार लियाकत खान मलिक, DSP सैयद असगर शाह जेलानी, मौलाना शमशदीन बेरी, अब्दुल अजीज सूखो, मीर लाल खान चाचड़, SHO बख्शापुर सिकंदर पावर ऐं ॿियनि जी अॻुवाणी में अमुन काफ़िलो क़त्ल थियल भुट्टा बिरादरी जे मक़तूलनि जे वारसनि बडाणी शहर साफ़ी नियाज़ अहमद भुट्टो, नज़ीर अहमद भुट्टो, अमल्ला भुट्टो ऐं अल्लाह बचायो भुट्टो वटि पहुतो। मेड़ मिंथ थी आयल भुट्टा धुर खे अपील कई त हलंदड़ झेड़ो ख़त्म कयो। झेड़ो सिर्फ़ तबाही आहे ऐं इलाइक़े में अमुन बेतबाह थियल आहे। झेड़े में केतिरा ई बेगुनाह माण्हू क़त्ल थी विया आहिनि। बिरादरी गुलाम सरवर खान भुट्टो, अताउल्ला खान भुट्टो, रईस इकबाल अहमद खान भुट्टो, रईस मोहम्मद याकूब खान भुट्टो, रईस अताउल्ला खान भुट्टो ऐं ॿिया भुट्टा बिरादरी जा माण्हू मौजूदु हुआ। उन मौक़े ते सहाफ़ी नियाज़ अहमद भुट्टो काफ़िले में आयल मौजूदनि खे चयो त असां भुट्टा बिरादरी जा माण्हू अमन पसंद शरीफ़ माण्हू आहियूं। अमल्ला भुट्टो, नज़ीर अहमद भुट्टो, अल्लाह बचायो भुट्टो मिंथ मेड़ थी आयल अॻुवाणनि खे मान ॾींदे चयो त कुझु ॾींहं जी मोहलत ॾियो असांखे। भुट्टा बिरादरी जे माण्हुनि सां सलाह मशवरो करे असां कुझु ॾींहंनि में अव्हांखे सुठे मौजूदनि सभिनी खे सुठी वर्दी ॾींदासूं। जॾहिं त यादि रहे त बंगवार ऐं भुट्टा बिरादरी में मोटरसाइकिल जे इंडिकेटर भॼण सां 7 महीना अॻु झेड़ो थियो हो। झेड़ो हलंदड़ आहे। झेड़े में भुट्टा बिरादरी जा 4 माण्हू क़त्ल थियल आहिनि ऐं बंगवार बिरादरी जा 2 माण्हू क़त्ल थियल आहिनि। झेड़े में ॿिन्ही धुरनि जा 6 माण्हू क़त्ल थी वियल आहिनि। आख़िरी में सैयद मोहम्मद शाह जेलानी कश्मीर ज़िले जे अमुन लाइ दुआ घुरी ऐं इहो काफ़िलो साॻियो जेका बंगवार बिरादरी जा माण्हू क़त्ल थियल आहिनि उन तरफ़ वियल आहे। जी यासीन, अव्हां जी महिरबानी।